ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಇಂದು ನವರಾತ್ರಿಯ ತೃತೀಯ ದಿನ ಈ ದಿನದಂದು ಚಂದ್ರಘಂಟಾ ಮಾತೆಯನ್ನು ಆರಾಧಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಮಾತೆಯ ಹಣೆಯಲ್ಲಿ ಚಂದ್ರಾಕಾರದ ಮತ್ತು ಬೊಟ್ಟಿನ ಆಕಾರದ ಚಿಹ್ನೆ ಇದೆ ಈ ಚಿಹ್ನೆಗಳು ನೋಡಲು ಅರ್ಧ ಚಂದ್ರ ಮತ್ತು ಗಂಟೆಯ ರೀತಿ ಕಾಣಿಸುತ್ತದೆ ಹಾಗಾಗಿ ತಾಯಿಯನ್ನು ಚಂದ್ರಘಂಟಾ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ ಚಂದ್ರದ ಚಿಹ್ನೆ ಶಾಂತ ಭಾವವನ್ನು ಪ್ರತಿನಿಧಿಸುತ್ತದೆ ಮತ್ತು ಗಂಟೆಯು ಉಗ್ರ ಭಾವವನ್ನು ಪ್ರತಿನಿಧಿಸುತ್ತದೆ ಹಾಗಾಗಿ ತಾಯಿಯು ತಮ್ಮ ಭಕ್ತರಿಗಾಗಿ ಶಾಂತ ಭಾವವನ್ನು ತಾಳಿದ್ದಾರೆ ಹಾಗೂ ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ನಾಶಕ್ಕಾಗಿ ಉಗ್ರರೂಪವನ್ನು ತಾಳುತ್ತಾರೆ ಈ ದಿನ ನಾವು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿರುವ ಈ ಬೀಜಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಮತ್ತು ಸಾಯಂಕಾಲದಲ್ಲಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ ವಿಘ್ನಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವ ಬುದ್ಧಿ ಬರುತ್ತದೆ ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸುಖ ಸಂತೋಷ ಲಭಿಸುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ಮೂಳೆಗಳ ದೃಢತ್ವಕ್ಕಾಗಿ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ಪ್ರತಿದಿನ ಒಂದು ಕಿತ್ತಳೆ ಹಣ್ಣನ್ನು ಸೇವಿಸಿ ಆದರೆ ನಿಮಗೆ ಕಫದ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೆ ವಾರಕ್ಕೆ ಒಂದು ಅಥವಾ ಎರಡು ಬಾರಿ ಮಾತ್ರ ಕಿತ್ತಳೆ ಹಣ್ಣನ್ನು ಸೇವಿಸಿ ಮಲಬದ್ಧತೆಯೂ ಕೂಡ ಈ ಹಣ್ಣಿನ ಸೇವನೆಯಿಂದ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ಮಾತೆ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ಶಕ್ತಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ं शक्तये नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्री ं शक्तये नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्री सक्षतये नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्री शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्री शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं सक्षतये नमः ऐं श्री सक्षक्तयै नमः ऐं श्रीं सक्षक्तै नमः ऐ श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं शक्तयै नमः ऐं शक्तयै नमः ऐं श्रीं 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 सक्षक्तयै नमः ऐं श्री नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीक्तमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्री नमः ऐं श्रीक्तमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐ श्रीं शक्तयै नमः ऐं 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 श्रीं सक्षतये नमः ऐं श्रीतये नमः ऐं श्रीं सक्षतये नमः ऐ श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं सक्षतये नमः ऐं श्री सक्षक्तयै नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीयै नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्री सक्षक्तयै नमः ऐं श्री सक्षक्तयै नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं सक्मः ऐं श्रीयै नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीक्तमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै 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 नमः ऐं श्री सक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै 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 नमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीक्तमः ऐं श्रीं सक्षक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः ऐं श्रीं शक्तयै नमः